संगवारी हो, त मैं हो गे हंव तैयार। आप मन ला कल जैसे बताए रहेंव कि मैं बिलासपुर जाहूँ भांची के शादी मा, त ये दे अम्मा मन हो गे तैयार, नानू हो गे तैयार। नानू ह लगावत हे अपन म महाउर। अउ कल के रात कन के अपन हाथ म मेहंदी भी लगा हे, देखा। ये दे बस उतने म लगा हे, अउ मैं ह सोए रहेंव कल, मोर नींद पड़ गे रहिस, त ये दे मोरो म लगा हे। कल का हे, लाइट गोल हो गे रहिस संगवारी हो, वो अभी आइस हवय लाइट ह, त चार्जिंग भी बहुत कम हे फोन म सबके, अउ नहाए बर पानियो नहीं भरा हे इखर। हम तो टेढ़ टेढ़ के नहाए हन भैया, हम जांगर वाले हन। कोई ल मत बताहू, इसे ड्रम के पानी म नहाए हन, भराए रहिस त। अभी मन बाकी मन टेढ़ टेढ़ के नहाही, मैं तो दे दिखत हे ना ड्रम के पानी, ओमा नहाए रहे। त बतावा तो संगवारी हो, मोर मेहंदी कैसे बने हे। मैं नहीं जाना, मैं सो गे रहे त बनाए रहिस हवय। अम्मा ओ के म लगाए हे नानू ह, अउ मोरो म लगा दिए हे। अब अपन म बस इत्ते इत्ते म इसे इसे लगाए हे। लगावत हे महाउर। अम्मा के पैर म। त ये दे हम चारों झन हो गे हन तैयार। अब चिंटू ह नहीं जात हे, अउ एखर अम्मा पापा मन नहीं जावत हे, ई मन ह घर राखही। काय हे चिंटू? अउ तभी हमन जाबो, ते ह बहुत रोही बेचारा ह, त एला छोड़ के जाए के तो मन नहीं चलत हे, लेकिन का करबे, अभी नानेच कन हवय गा। गुठलू हे दिक्की बड़का। त वइसे जाए के तो कोई ओतका खास प्लान नहीं रहिस हे, काबर कि लॉकडाउन चलत हे संगवारी हो, अउ हमन ला कन्यादान भी करना हे ना, तेखर कारण जावत हन, नहीं त कभी भी आ जाके व्यवहार ला दे सकत रहे ना। भांची ओहा, ओखर कन्यादान मैं अउ नानू करबो। त अब आप त कहिथे ना संगवारी हो, अपन सुरक्षा अपन हाथ म। त ये दे सैनिटाइजर अउ मास्क अउ 2 गज के दूरी बना के रखना हे उहाँ। का हे के कोरोना चलत हे अउ सेफ्टी बहुत जरूरी हे। हमन तैयार, अब हमन निकलत हन त जाए के तैयारी। अउ देखत हस संगवारी हमला, ये दे, यही होथे भाई हमन। ये दे अम्मा हो गे तैयार। कंप्लीट। मोर नतनीन के आज बारात आही, जात हूँ बिहाव म, चला तुहू मन। मोला झुलटू राम बना दे रे। हमन तो इखर पर्स धरैया बन गे हन, अउ मोला अपन ड्राइवर बना दे रही मन ह। तो मैं निकला गड्डी लेके, एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया। त अब हमन जाके मिलबो आप मन से उहें ला। तब मैं गाड़ी चलावंव संगवारी हो, अउ गाड़ी चलाए के समय आप मन ध्यान देहा कि सीट बेल्ट जरूर बांधे रहिहा, अउ लाइसेंस अउ सब चीज अपन कागजात कंप्लीट होना चाहिए। त आप मन ला मिलथंव मैं सीधा बिलासपुर में। त ये दे बाबू ह सब सामान ला गाड़ी में रखत हे। ये दे दहेजो के सामान मन सब रखा गे हे। अउ उहाँ लेगे बर बाबू ह पानी पाउच ले हे, दू बोरी पानी पाउच भी रख लिए हे। अउ ये दे सब सामान ला जमा के रखत हे। गाड़ी के कवर भी रखा गे हे। और बाहुबली भांचा, चल उठा चिंटू। देख लेवा बाहुबली ला, नहीं उठा सकत हे। त ये दे संगवारी हो, मोर अउ नानू के पुराना फोटो, जेला मैं पर्स म रखे हंव। अपन कान के ला पहिरत हे तरकी ला, सोनहा तरकी हे भैया, गौटनी ने गा। कुटेली पारा के कहि दे। वो दे। ये दे संगवारी हो, हमन पहुंच गए हन बिलासपुर अपन भांची मन के घर। त हमन ला लेके आए जेवनास घर। ये दे अभी नाश्ता करत हन। नाश्ता करे के बाद फिर आऊ व्यवस्था देखबो हमन ह, काम वाम करे लगही। आप मन ला पूरा घुमावत हन ये जगह ला, देख लेवा। ओकर 50 रुपया निकाल देबे नाश्ता के। भाई इज्जत के दे। मैं सुवासिन बैठल ना, तोला 1 रुपया देहा, अब पेप्सी बस खावे कहे, एला 1 रुपया देहा मैं सुवासिन के। अरे पेप्सी खात मस्त बैठे रही। मैं का करत हूँ? ये, हाँ, ये तर बढ़िया बने भाई। उघार तो। वाह, वाह, वाह। ये भजिया वाली है, मोर भजिया वाली ये है। कतका बेर के पहुँचे तुमन? परन दिन के? तब आप मन ला पापा ह पूरा देखावत हे, कहाँ मेर का का होवत हे करके। त ये वही किचन, अउ इहाँ सब खाना वाना बनात हे, खाना बनइया मन ह। काहे कि आज दो दो ठो बारात आही ना, त अभी ले खाना बनाए के तैयारी कर दिए हे। त प्याज व्याज सब छिला विला के रखाए हेवय। एती पानी वानी भरा के रखाए हेवय ड्राम मन म। अब एती बर हेवय सामान मन ह, अउ नाश्ता पानी मन ह भी बना के, मतलब बन के रखाए हेवय। अरे मोर बुआ के बेटा, मोर ले एक दिन के बड़े हे। कोनो कही मैं बड़े हो, के बड़े? कही हम महिच बड़े हो, लेकिन ए हर, ए मोर ले 12 घंटा के बड़े। ए मोर बुआ के बेटा हे, मोर ले बड़े, अउ ए हर रहिथे जरहाय गाँव म। जस्ट मोर घर हे ना, ओखर बगले म उहू हर रहिथे। त हमन सब झन आए हन भांची के शादी म एंजॉय करे बर। संगवारी हो, हमन छत ऊपर आ गे हन। छते ऊपर जेन हे तेन मंडप ला लगाए गे हे भतीजी ने। त छते ऊपर मंडप ला लगाए हे। अब शहर के कारबार संगवारी हो, जगह नहीं मिला है, वो अभी लॉकडाउन चलत हे, त जगह के बहुत मारा मारी हे। ये आप मन ला देखावत हूँ, रुका। ये दे देखा, पूरा जेन अटल आवास जेन सरकार बना के दे हे, तइसने पूरा ये अटल आवास हे। त ये अटल आवास म जगह बहुत कम रहिथे, इस वजह से ये दे छत ऊपर मंडप ला रखे गे हे। अउ जेन खाना पीना के व्यवस्था हे तेन भवन म, जइसे मैं भजिया खात रहेंव त आप मन देखे चुके हा, वही मेर हवय। ये हरे मोर बड़े भांची के ओखर बेटा। मैं कोन हंव तोर, बता? नाना। ए मोर नाती ए, बेलबेलहा। देखत हच, धनुष बाण बनाए हे, राम बनही लड़का ह। त ये दे मोर नाती ह मोला कहत हे कि घुमाए ले जाबे कहिके। लॉकडाउन चलत संगवारी हो, कहाँ लेके जाहा, कहाँ जाबे बता? मैं? कहीं नहीं, वो तो वहीं पास। वहीं पास? हाँ। जेन मेर भजिया मिलथे तेने जगह? नहीं। हाँ, खाए फुल भजिया, देखत हस लड़का एकदम, देखा हे तेरे। तब ए मेर हमन ह माइन के रोटी अउ बड़ा बनाबो। त ए हवय दुल्हन के चाची। देखिए, आगे डहर ना देखबे बेटी। देखिए, देखिए, हाँ, चुमड़, देखबे, देखबे, ओकर साड़ी ला, हाँ। देखिए, देखिए, देखिए। तो मामी कल देखिए। देखिए, देखिए। कतका हो गए मीना, ले भैया, अब यहाँ करके पीस दे। भैया तो, एती आगे होइया मारा थे ना। ते पे सात पीस करथे ना? नहीं, तीन घा, पाँच घा। तो तीन हो गए तो। तीन हो गए भाई के। पीस दे, देखे आए थी, पर आगे डाल बेटी, देख दे वो। हे, हे, तया उसे कना ओला ओ, देख, उसे कना ओला ओ, देख तो ओला दो से काय नहीं, अब देख तो लोई ले पत्थर ऊपर करे। देखे, मैं कहन गिलास ला संभाला कहिके, तब अंते ला देखे है। भरने वाला नहीं, मैं किचन नहीं है। मैं है, वही चला कहे हाँ। तुहर सिलौटी डहर मढ़ाए हे, तेला तुमन संभाला। सावा पहिनियो में बैठे थे, माई बाबू अभी दूध भात के सब। अब हम भाभी पहिरान। मामी फोन आए तो मैं के बात करबे। बात कर, हेलो कही तो माँ फोन है, इमरजेंसी बात। कैसे दई माइके के बात नहीं करोगे थे? क्या हो रहा है यहाँ पे? I don't mind. बड़ा प्यारा है, कहा दे देंगे कोरोना। देखिए, कृपया कलर का इस्तेमाल ना करें। काहे? सुंदर दिख रही है मेरी डार्लिंग। सहोदरा अम्मा, पापा इसने कहा कर रहे, कर ले, वो बिल्कुल चुप रहा है। जैसे ओकर काम होतिस तो ओला कोनो में ले चेचान के धर के लातिस। मामी के रोटी एकदम मस्त बनत है, नंबर वन। दूरिहा ले खिंचा ले दवा। देख, देख, चम्मच गिर जाही। ले ना, ऐसे, ऐसे ले। ले ना, ले ना, फिर मैं जोर से डाल दूँ, ले, ले, ले। मेरा सैंडल को तो। चाची माँ समान। कोरोना से भी तुम्हारा एकदम छूट गया। मामी देखना वो कति। कपड़ा में गिर गया, फिर हो जाएगा। ये दे, ये दे, बरा भुंजावत है, यही तलावत है। जल्दी करो ना भाई, एकदम से टाइम पास करते हो लोगन लोग। टाइम पास करते हैं इन लोग। दुर्गा देवदास, रायपुर से कैमरामैन। 500, दो ठो बरा के 500। ये पूड़ी 1000 में एक ठन पूड़ी। दू का? मामी, हाँ, कही ना हो। ठेकेदारी साला हम का कर डरे हन, गोठियावत नहीं हो। एमे ना भेदभाव नहीं करना चाहिए। वो मैं नहीं जाना, भेदभाव नहीं करना चाहिए सब में। और कितना बुरा लगत हे, बोल नहीं सकत हे। नाक माने मुंह मास्क लगाए हे। तो इतना पन है, एक ला माँ, एक ला मौसी, कोई इतना बहुत गलत है। दाल का नहीं, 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 दाल, तो दाल हमन वहाँ जाथन त कतका तो ना, वो उसको सजा मिलनी चाहिए, सुखी वाली। हाँ। कोई दया। गाँव के टूरी मन कमती नहीं है, हमरो मन ललचाए हो। गाँव के टूरी मन। निको ठेस मत। जा रे, ऑटो ला मोर। अपन चला रायपुर। बात नहीं कर रहे हो ना चाची, देख रही हूँ मैं इतना दुर्व्यवहार। मेरे से बात नहीं कर रहे हो। बात करो भाई, बात करो। अगर ये दू ठन के सिरावत ले नहीं गोठिया ना, तो मत बात करो। चल, इही गोड़ मा नवा बहू लानबो। चल, बैठा रे।